कौन मैं अदी धर्म अयो गुचय चाला सेवा। और इसन रअनिम और 5-2 मिनट की नम्है जो शिशिर भाई रअस आस निम्है बारन कुछ शब्द बआ बेद्दालदस, ई ख़ोंड़ालक पद्दन ता मंजकर तो शिशिर भाई बस 2 मिनट कुछ संदेश चिओस, अदी के बाद नू निम्है टीम बरा साहेब। हाँ, तो इसन ई हुरहुरी पद्दा नू आदिवासी सत प्राकृतिक प्रार्थना सभा इन्ना रामे उराँव की एड़पा नू झंडा गाड़ी बन्ना गे इन्ना समय बहुत कम ख़क्खरकी, फिर चाड़े चाड़े बओन नन्ते खिजारा। तो इन्ना नमा गे धरम करमन बचाबअना रई। अच्छा, होरमर सावधान ननके कोके, तो एंग्है छोटे कोहा दूर दराज ती बरचका एंग्है आयो बाबर भाई बहिन गुट्ठी नू लोल्हा चोन्हा एंग्है ख़द्द ख़र्रारो होरमारिन एंग्है मिर्चा कंदो तो कुका आलर गही नामेन बलालदन से ले पोल्ला होआलदन होरमारिन जम्मो जमा होरमारिन जय धर्मे। तो एन बहुत कम शब्द एंगा हानि का टाइम ख़क्खरा से ले एन एंग्है नामे के शिशिर उराँव, एन बरचकादन जोंजरो जाएगी जोंजरो ती। और एन 20 साल के बाद ई पद्दा नू बरचकादन, 20 साल ती एन प्रार्थना सभा नू रअदन। और एक एन्नेम कुद्दा कुद्दा काउ से तेंगदन ख़द्दरिन इन्ना। तो नाम प्राकृतिक पुजारी हिकदत। नाम कुँड़ुख़त एन्दरा हिकदत? प्राकृतिक ही पूजा ननू वाला, कोई मूर्ति पूजा, कोई आलर जानवर का पैदा मंजकारिन मानू वाला नाम मलदत, नाम ख़ेख़ेल बीड़ी और प्राकृतिक ही पुजारी हिकदत। एन 20 साल ती एन एन्देर पूजा पाठ हूँ मा नन्दन। एंगन बहुत आलर बअनर के गुचा ने मंदिर गुचा, एन्ने गुचा, एन एकसन मा कादन, 20 साल ती एंग्है परिवार होरमर चाला आयो गही पूजा पाठ नन्दम और इन्ना एंग्है एड़पा नू हुरमी ख़द्द ख़र्रर बाल बच्चा अन्न धन खान पान लोग लक्ष्मी सांस बराकत हुरमी रई। आयो गही दुआ करू दुल हो एड़पा नू बार बीमार हूँ मा नन्दम। एम्है परिवार एकासे एंग्है एड़पा नू झंडा तागरी, एकासे सरना झंडा तागरी, अन्नेम एंग्है एड़पा नू एंग्है ख़द्द ख़र्रर तागरनर। अगर इन्ना निंगन ठगा ठगाई आलर इन्ना निंगन एन्देर भक्तर गुट्ठी बेरअनर की पूजा पाठ नन्तादर, कत्ते अमके गदा। और इन्ना दूसरा चीजन निमा गे कोई मतलब निंगा अयंग बंगर रअनर, एंग्है पुरखा पति रअनर, एंग्है पुरखा बारी नामे ननके, आरिन पूजा पाठ ननके, आर गही नामे करो अम्म चिके, चाला आयो गही नामे करो अम्म, धर्मेस गही नामे चिके, मगर नेकाम देवी देवता अमके नामे होआ। नम्है मन्ना, नाम बदत मला ना पूजन ना कादत। एन लिखते चिदन के जीवन नू नाम कुँड़ुख़त हिन्दू मा बना सकदत। बना सकदत? नाम हिन्दू पूजा नना कादत। नाम लेकिन पैदा मंजर आसिन धर्मे बआ ती नाम आसिन सेवा पूजा नन्दत, प्रार्थना नन्दत। कुछ मल्ला, नाम एन्दरन पुजारी हिकदत, श्री प्राकृतिक का पुजारी है, हम धरती पृथ्वी और सूरज माँ का हम पूजा करते हैं, किसी का नहीं। माना नूर मला, अगर एक डहरे कालोर, तो एकौन हूँ निमा गे दुख तकलीफ मा। आयो इवंदा निरंकार रई, आयो मइय्याँ इवंदा शक्ति रई।